डिग्री भरिसां ट्रक ऐं रिक्शा विच में टक्कर थी पियो आहे, जंहिंजे नतीजे में 2 औरतुनि समेत 3 ॼणा फ़ौत, 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। तफ़सील मालूम कयो था अरबाब नुहानी खां। अरबाब, छा तफ़सील आहिनि? जी, डिग्री वेझो टंडो गुलामी रोड ते लोडर रिक्शा ऐं डंपर में आमो साम्हूं खौफ़नाक टक्कर थी पियो, जंहिंजे नतीजे में ॻोठ देव 164 जा रवासी लोडर रिक्शा ते सवार विक्रम पुट अमीरो कोहली, रत्नी ज़ाल दयाराम कोहली, शोनी ज़ाल राजू कोहली तॾहिं ते फ़ौत थी विया, जॾहिं अमीरो वल्द रिदो कोहली, विनेश वल्द अमीरो, राजेश्वर पप्पू कोहली, घेनी ज़ाल मगन कोहली सख़्त ज़ख़्मी थी पिया। अस्पताल डिग्री पहुचायो वियो, जिते डॉक्टर फ़ौतुनि जी मौत जी तस्दीक कई, जॾहिं त ज़ख़्मी खे तबी इमदाद फिराम करण बाद अस्पताल पहुता त फ़ौतुनि जा मर्द ॾिसी सारो कतार रोईंदा रहिया। उन वक़्तु माहौल सोगवार थी वियो। डॉक्टर मूजिबि ज़ाल मगन ऐं राजेश पुट पप्पू जी हालत गंभीर जोगी ॿुधाई पई। डिग्री पुलिस डॉक्टर खे ड्राइवर समेत तहवील में वठी छॾियो आहे। फ़ौतुनि जा मर्द ॻोठ देव 164 न्यायालय वारसनि मूजिबि फ़ौत थी ऐं ज़ख़्मी डिग्री शहर तरफ़ वञी रहिया हुआ त ॻोठ भरिसां रोड हादसो पेश आयो। जी, तफ़सील ॾियण जे लाइ अरबाब, महिरबानी।